हमनी के पिछला वीडियो में दमा के कारण अवूरी दमा के खतरा के बारे में बात कईले बानी जा। यह वीडियो में हमनी के दमा के लक्षण, निदान आ इलाज के योजना के बारे में बात करब जा। सबसे पहले दमा के लक्षण के बारे में बात कईल जाए। दमा के अलग अलग लक्षण हो सकेले, जैसे कि सांस लेवे में दिक्कत, खांसी, ज्यादातर रात भा सबेरे, सांस लेवे में परेशानी, सांस छोड़त घरी सीटी भा घरघराहट के आवाज। ये लक्षण रोज भा कबोकबो दिखाई दे सकता। दमा के दौरा का होला। दमा के दौरा तब होला जब वायुमार्ग संकुचित हो जाला, जेकरा चलते सांस लेवे में दिक्कत होला। दमा के दौरा के दौरान लक्षण अवूरी खराब हो सकता। हमला धीरे धीरे भा अचानक हो सकेला आ जानलेवा भी हो सकेला। जवना लोग के दमा के गंभीर बीमारी होखेला, ओ लोग में दमा के दौरा पड़े के संभावना ज्यादा होखेला। अगर रौरा बार बार दमा के दौरा पड़ेला त रौरा इलाज में समायोजन करे के जरूरत पड़ सकेला। दमा के डायग्नोसिस कैसे होला? डॉक्टर अलग अलग तरीका के इस्तेमाल करेले कि आपके दमा बा की ना। शारीरिक जांच, अवूरी मेडिकल हिस्ट्री, आपके लक्षण अवूरी ट्रिगर के समझे खाती। लंग फंक्शन टेस्ट, स्पायरोमेट्री, यह परीक्षण से पता चलेला कि फेफड़ा कितना बढ़िया से काम कर रहल बा। यह परीक्षण के करे खातिर एगो छोट मशीन के माउथपीस से जोड़ल जाला। ऐसे रौरा गहरा सांस लेत बानी, कुछ सेकंड ले सांस रोकत बानी या ओकरा बाद मास्क में जतना जोर से सांस छोड़ सकीले। एकरा से नापल जाला कि रवा अपना फेफड़ा में कितना हवा में आ बाहर निकल सकेनी। पीक एक्सपायरेटरी फ्लो, PEF परीक्षण में हाथ में राखल उपकरण के जरूरत होला, जेकरा के पीक फ्लो मीटर कहल जाला, ताकि ये नापल जा सके कि आप अधिकतम मेहनत से कितना हवा निकाल सकेनी। एयरवे रिएक्शन टेस्ट, यह परीक्षण में रवा कुछ खास एलर्जी पैदा करे वाला पदार्थ भा दवाई के सांस में लेत बानी, ताकि पता चल सके कि आपके एयरवे रिएक्शन कैसन होखेला। यह परीक्षण से पहले आ बाद में स्पायरोमेट्री टेस्ट कइल जाला। फ्रैक्शनल एक्सहेल्ड नाइट्रिक ऑक्साइड (FeNO) टेस्ट, यह टेस्ट में आपके सांस से निकलल सांस में नाइट्रिक ऑक्साइड के स्तर के मापल जाला। नाइट्रिक ऑक्साइड के स्तर बढ़ला के मतलब हो सकता कि आपके फेफड़ा में सूजन हो गईल बा। अगर रौरा दमा के पता चलल बा त इलाज के योजना खातिर डॉक्टर से सलाह लेबे के पड़ी। दमा के इलाज के कुछ विकल्प दिहल जा रहल बा। दमा के इलाज का बा। इलाज के योजना में आपके दमा के लक्षण के प्रबंधित करे आ दमा के हमला से बचाव के तरीका शामिल बा, जैसे कि ट्रिगर्स से बचाव के तरीका, अयीसन चीज से बचे के जवन आपके दमा के अवूरी खराब करे, जैसे कि धुआं चाहे एलर्जी पैदा करे वाला पदार्थ। जल्दी राहत देवे वाली दवाई, में इन्हेलर भा कुछ खास दवाई शामिल बाड़ी जवन जल्दी राहत देवेली। ई सब हर समय रौरा साथे राखल जाव। ई दमा के दौरा के दौरान होखे वाला लक्षण के रोके में मदद करेला, चाहे लक्षण के राहत देवेला। कंट्रोल खातिर दवाई, लक्षण के रोके में मदद करे खातिर ई दवाई रोज लेहल जाला। ई वायुमार्ग के सूजन के कम करेला, अवूरी वायुमार्ग के संकुचित होखे से रोकेला। एडवांस ट्रीटमेंट के विकल्प, ब्रोंकियल थर्मोप्लास्टी, अनियंत्रित दमा के वयस्क लोग खातिर डॉक्टर ब्रोंकियल थर्मोप्लास्टी नाम के प्रक्रिया के सलाह दे सकता रे। एकरा में गर्मी के इस्तेमाल से फेफड़ा के मांसपेशी के सिकुड़ के सांस लेवे में आसानी होखेला। आम तौर पर ही अंतिम उपाय होला आ कुछ जोखिम भी हो सकेला। ता अपना डॉक्टर से अयीसन जांच पर विस्तार से चर्चा करी। सुरक्षित रही, ट्रिगर से बची आ अपना इलाज के योजना के पालन करी।